हम हई हिमालय सिंह और आप देखल तनी भोजपुरी लाइव चैनल। और आज हम बात करे वाले बानी टीवी एक्टर सिद्धार्थ शुक्ला के बारे में जे बिग बॉस में भी विनर रह चुकल बाड़े और बालिका बधू सीरियल से मनो दर्शकन की नज़र में आयल बाड़े। और उनका निधन हो चुकल बा काले राते में मनो एगो मुंबई के हॉस्पिटल में उनकर के मतलब मृत्यु घोषित कर दिया गया बा। और उनका मौत के कारण बतावल गया बा हार्ट अटैक, यानी कि हार्ट अटैक से उनकर मौत हो गई बा, यानी कि हार्ट दिल के दौरा से उनकर मौत हो चुकल बा। यहाँ हमनी के बीच अब सिद्धार्थ शुक्ला नैखन रहल, लेकिन उनकर जो फैन बाड़े सोशल मीडिया पर मनो श्रद्धांजलि दे रहल बाड़े। और ये भी खबर आए रहे कि सिद्धार्थ शुक्ला और शहनाज गिल जो बिग बॉस में रही उनका साथे अफेयर भी रहे, उनके साथे शादी भी करे वाला रहा। मात्र 40 साल की उम्र में सिद्धार्थ शुक्ला के मौत हो गई बा। ये बहुत दुखद खबर बा। तो आप लोगन की ये न्यूज़ कैसा लागला कमेंट करके बताई। और सिद्धार्थ शुक्ला के पल पल की खबर हमारा चैनल से मिली आप लोगन के। तो चैनल पर नया बने तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी।